तो ऑनलाइन मिली एक लड़की, मैं बोला चैटिंग करेगी क्या? सिंगल हूँ, चैटिंग करेगी क्या? हाँ तो संगवारी हो, आज बात करबो निब्बा निब्बी के अउ तोता मैना के। तो संगवारी हो, आजकल तो तोता मैना मन तो हर जगह भसड़ मचाथे संगवारी हो। चाहे स्कूल में, चाहे पार्क में, चाहे कॉलेज में। ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। हाँ मोर देवी, मोला तो बदलना चाहिए। मैं तो पहले से बदलेच हँव, लेकिन आज ये मन के वीडियो देख के ना पूरा बदल गे। क्या? तो संगवारी हो, एमन तोता मैना हे, अउ तोता मैना मन ना जे जगह पाही वो जगह शुरू हो जाथे संगवारी हो। एमन स्कूटी ला खड़ा करके जगह स्टार्ट हो गे संगवारी हो। अच्छा करे कि एक बाल्टा पानी लेके ऊपर में फेंके, सारा गर्मी शांत हो गे संगवारी हो। ए, क्या कर रहे हो? अउ एसना टूरी मन ला साहस सिखइया एक से एक सहेली रथे संगवारी हो। देख सकत हे एकर संग में कैसे जी सपोर्टर आहे अउ वो जगह मजा लेथे। सौरभ उड़, अभिषेक उड़, अभिषेक उड़, यश उड़, यश उड़, रवि उड़। अरे रवि नहीं उड़ेगा, रवि नहीं उड़ेगा। अच्छा क्यों? अरे मोहब्बत है मेरी। तो संगवारी हो, रवि नहीं उड़े, रवि ओकर मोहब्बत है। पता है नहीं? वो जमाना गए संगवारी हो, जिस समय चिरई उड़ के आथे, अब तो डौका उड़ के आथे संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो संगवारी हो, बेंदरा मन ला तो छत ऊपर चढ़त बहुत देखे संगवारी हो। तो ये जगह एक बेंदरी के लिए दू बेंदरा छत में चढ़त संगवारी हो। शाबाश बेटा। भाई एक टूरी अउ दू टूरा, ये का लगता है संगवारी हो? अरे वाह, अउ ऐसे लव स्टोरी अउ ऐसे टूरी के जवानी देख ले संगवारी हो, दू दू झी डौका संभालत। तो एमन के लव स्टोरी बेंदरा अउ बेंदरी वाला है संगवारी हो। बस अब एकर ले ज्यादा देखा नहीं जाए संगवारी हो। एमन ऐसे स्कूल लाइफ में पूरा बर्बाद हो गए संगवारी हो। आगे का होही भगवान ही जाने एमन के लाइफ ला। अरे अरे नोनी, धीरे से कर, कहीं बत्तीसी ना टूट जाही। अउ ऐसे ते ओला चूमत हस ना, आजकल के टूरियो मन ऐसे बदमाश हे, हबक देथे संगवारी हो। संगवारी हो, हम तो स्कूल लाइफ में जब रहेन, स्कूल में जब पढ़त रहेन, तब बहुत ज्यादा पढ़ाई करत रहेन अउ मेहनत करत रहेन संगवारी। चल झूठा। आजकल के लइकन तो स्कूल जाथे, लेकिन तोता मैना असन एक ठे कोंटा में भिड़े रहिथे संगवारी हो। त ए स्कूल ला देख के ना संगवारी हो, मोला एडमिशन लेके मन लाग जाथे। पता कर संगवारी कि ए कौन सा स्कूल है, दोबारा में एडमिशन होथे वो भी नौवीं में। अरे भाई, ये सब का देखना पड़त है संगवारी हो? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अगर तुमन ला ऐसे रोमांस करना रहिथे, चुम्मा चाटी लेना रहिथे, तो संडे के तुमन जाए करा पार्क। पार्क में कोंटा कोंटा में बैठे करा। ये कौन सा पार्क है भाई? ये जगह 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 धर के बैठे हैं। ये साले मन के तो कुछ काम धंधा नहीं संगवारी, ओकर नाम से ओंटा कोंटा में चिपके रहिथे धर के। त संगवारी हो, आप मन ला कुछ करना है, आगे बढ़ना है, त ये सब चक्कर से दूर रहा अउ आगे बढ़ाओ अउ तरक्की करो संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। त ये टूरी टूरा मन के तो चुम्मा चाटी ल देख के दिमाग खराब हो गे संगवारी हो। संगवारी हो, आज कछु मिसिंग नहीं लगत है संगवारी, मोला तो बहुत मिसिंग लगत है, आप मन लगत होही। बड़का दाई, ओ बड़का दाई। हाँ बेटा। त संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लागे होही तो वीडियो ला लाइक कर दू, अगर चैनल में हमन नवा हुआ तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। जय जोहार।